सोरठ जब ही छेड़ियो। जय हो। नगर सो पांव पड़ जाय। चतुर वे नर उठ सुणे, मूर्ख नींद घुराय। सोरठ महलां उतरी, झांझरी के झणकार। धूजे गढ़ रा कोंगरा, धूजे गढ़ गिरनार। आ सोरठ एक रागणी, वा सोरठ एक नार। इणने तो गुणीजन रटे, उणने रटे रे गिंवार। केवे सोरठ राजा खेंगार री राणी ही। अरे। इतरी उणने भगवान खूबसूरत बणाई। हाँ। उणरो नखचकू लगान जको महलां उतरती नी। हाँ। जणो गढ़ रा कोंगरा धूजता। अरे। तो वा तो एक सोरठ अलग ही। हाँ। आ सोरठ एक रागणी, वा सोरठ एक नार। नार। इणने तो गुणीजन रटे, उणने रटे गिंवार। अरे। आ सोरठ एक आध्यात्मिक है। हाँ। इणी बात अलग है। हाँ। सोरठ राग सुहावणी, मति गाइजो परभात। अरे के तो हंसो उड़ चले, के भड़के बैराग। जय हो। जिण टाइम में भगवान रामचंद्र जी सिंवरी भीलनी रे कुटिया माथे जावे, सिंवरी भीलनी केवे आदिवासी जो भील हा, हाँ। उणरो पिता एक भील राणो हो। हाँ। जो सिंवरी रे बारात बुलाई, सिंवरी छोटी थकी ही। हाँ। बारात रे में केवे एक वाड़े रे में 50-60 एक बकरियां ने घेटियां भेळा करिया। हाँ। सिंवरी पूछियो, पिताजी ने ए भेळा क्यों करिया अठे? हाँ। कह्यो, पछे काले थारे बारात आई, हाँ। वांरे पछे भोजन बणावणो पड़ी। हाँ। सिंवरी कहे रे, अरे, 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 सुनो भाई साहब। मने परणावण चक्कर में 50-60 एक जानवर मरी। हाँ, तो बस कैंसिल कर दो। पाप चढ़ जाई जको आपे तो मर जाओ। हाँ। सिंवरी पहले दिन ही उठूं ग्यारतिया तेती मनाया। अरे। और सीधी केवे महाराज हा, हाँ। माळा फेरे भाई। हाँ। मृतंग ऋषि, उणां रे कुटिया में गई। हाँ। जय हो। उठे जान कह्यो, महाराज, म्हारे तो काम एड़ो है। हाँ। तो मृतंग ऋषि री कुटिया में कई दिन सिंवरी री। हाँ। और पछे मृतंग ऋषि रो रामचरण वेगा जणो कह्यो, सिंवरी ने कह्यो, तू रामजी री माळा फेर। हाँ। टाइम टेबल कीं दियो नी, कह्यो, थारे एक दिन रामचंद्र जी, राम जी थारे घर आई। आई। जणो सिंवरी कहे, उण दिन कुटिया बणान जंगल रे में रे। हाँ। और रोजीना फूल बिछावे। हाँ। और राम जी री राह देखे। हाँ, हाँ, बाट जोवे। उणी जंगल रे में कहे 88,000 ऋषि तापे। अरे। तो पाड़े पाणी रो नाडियो हो जको, तो 88,000 ऋषि सिंवरी ने पाणी नी भरण दे। हाँ, लो थे दादागिरी। के भाई मैं ऋषि हूँ। हाँ, हाँ, तू म्हारे भेळ में पाणी क्यों भरे? तू भीलणी है। हाँ, हाँ। दूजी जाति है जको म्हारे हैंग तू तो भेळवाळो कर दे। कैसी? यूं करन रामचंद्र जी, लक्ष्मण जी, हाँ। ए कहे सीता जी री खोज में जावे। हाँ। राम जी सीता जी ने लेवण गया नी। हाँ। तो तीन जणों रो मार्ग में दाह संस्कार करियो। हाँ। एक तो जटायु गिद्ध हो, जटायु और चंपाती दो ही भाई हा, गिरजड़ा हा। हाँ। जको वो रावण पुष्पक विमान रे में सीता ने लेन गयो नी। हाँ। जणो आवाज आई, भाई मैं लेडीज कोई रोवे। जणो वो गिद्ध हो जो आडो फिरियो। पांखड़ा रा झपेटा दिया घणा ही, पण रावण धारियो नी। धारियो को। अंतर में कह्यो रे दुष्ट, तू पराई नार ने ले जावे। हाँ, हाँ। अग्नि बाण कहवे उण जटायु रा उण पांखड़ा काट दिया। काट दिया। जणो वो जटायु पड़गो। पड़गो। रामचंद्र जी और लक्ष्मण जी जोवता जोवता जावे। हाँ। लक्ष्मण कहे रे भाई, ओ जिनावर बैठो आड़ो हेठो। हाँ। मने लागे सीता ने ओई खायो है। हाँ। देखो मने इने तू तीर बाण लगान मारण दे। राम जी कहे ऊभो रे, इने बूझण दे। बूझो, कहूँ यो, कहूँ नहीं। जणो वो कहे भाई, मूं घणो आडो फरियो पण मने वो धारियो नी। हाँ। और मारे ही पांखड़ा काट दिया उण। हाँ। तो राम जी उणे खोळे में लेवता पाणी के उणे प्राण निकल गयो। निकल गयो। राम जी और लक्ष्मण जी उण जटायु गिद्ध रो आपरे हाथों संस्कार करियो। संस्कार करियो। एक राक्षस हो उणो भी करियो। हाँ। और अठीने वे 88,000 ऋषि कह रहे, हाँ। भगवान देखो कंते, पहली मारे कने अठे नी आया, ने भीलणी कने गया। हाँ, उठे तो। उठे जान मारे देश व्यापन वेगो कि भाई मन में एड़ी भावना भी। हाँ। जणा भगवान कहे भाई पाणी रो कलश भर लेना हो। हाँ। कलश भरने वास्ते वे ऋषि गया तो बेटो वो नाडियर में अमृत जैड़ो पाणी हो जो खून और रसी वेगा। जणो कहे बाप जी यूं क्यों? तो कहे कि भीलणी, शिवरी भीलणी है, इने मैं पग खोळाऊं तो थारो पाणी सही वे। मैं तो कह रहे, मैं तो इने माथी नी आवण दूं। ये पगों री बात, पण थारे हक रो पाणी चाहिए तो। तो भीलणी जा और पग तो नी खोळ्या, हाथ लगायो खाली पाणी रे में। और जणो कहे रामदास जी महाराज घरा पर में गया, उणो एक भजन में कह्यो, जाति रो कारण है नहीं संतो, सिंवरे ज्यांरो साईं। भगवान रे कोई जात पात रो काम नहीं है। तो पाछो शिवरी उण पाणी के हाथ लगायो में, वो पाणी सही हो गयो। और बोर लावे चुग चुगन जंगल रे में। तो भाई ये बोर भगवान आई खाई। दूजो तो कहीं जंगल में फल फ्रूट हा कोनी। तो वे तो कोई कहे भाई उण मुंडे खंडी कोरो कर। साग साग भी ओ मीठो है, इणमें लट नहीं है। हाँ। राम जी तो खा लिया, लक्ष्मण जी के फेंक दिया। अबूझा गिर परा। उणी कोई कहे सारी पत्ती उगी, कोई कहे संजीवन बूटी जो उणी उगी। और लक्ष्मण ने शक्ति बाण लागो, जणो भाई संजीवन बूटी काम आई। काम आई। हाँ। तो जात पात रो कोई काम नहीं है। हाँ। रामदास जी महाराज कहे, घड़ा पर हमें आन अलख जगाई। हाँ। और जगह जगह कोई संत घरे आवे जणा पे रसोई दो, सत्संग करो। हाँ। हाँ, पड़ियो रहे तो मेघवाल जात रा है। हाँ। जणो उठा रो जो जोधपुर राजा हो नी, हाँ। उणे बुलायो, कहे बाप जी, मारे तो मैं देखियो कोई महाराज है, ये तो दूजी जात रा है। शिकायत करी राजा हूँ। हाँ। राजा घोड़े माथे सवार वेन जावे। हाँ। तो रामदास जी महाराज ने ठा पड़ी रे भाई राजा अठे आवे। तो एक भीत माथे बैठा थे कोई भीत ने कह्यो कि तू ही थोड़ी राजा रे हामी हाले करी। हाँ, तो पग दे नी हामी। तो कहे भीत आप राजा रे हामी गई। राजा रे तो पगों होती जमी गई थी। बहुत कोड़ा है। पछे राजा जान कहे बाप जी थे ये जात बताई कोनी, खोलियो थारो कान है। हाँ। जणो कहे भाई रामदास जी कहे थारो खोलियो परेशानी है। हाँ। चोटी पकड़ परी ने हजियो वो खोलियो जणो कोई करे ही मत, मैं नहीं लियो। कहो ओ आगो मेल दियो, मैं थारो लड़का में। तो एड़ा महाराज हा। हाँ, जाति रो कारण है नहीं संतो, सिंवरे ज्यांरो। हाँ। ओ मीठा लागे सिंवरी रा बोर। अरे लक्ष्मण भैया मीठा लागे भीलणी रा बोर। अरे छोटे भैया मीठा लागे सिंवरी रा बोर। इणा रे वना में लक्ष्मण कबहूँ न आया रे। इण रे वना में लक्ष्मण कबहूँ न आया रे। फिर गए चारों ओर, फिर गए चारों ओर, ओ छोटे भैया, मीठा लागे सिमरी रा बोर। एड़ा एड़ा बोर माता कौशल्या देती रे। एड़ा एड़ा बोर माता कौशल्या देती रे। यां में रस कछु और, इणा में रस कछु और, अरे छोटे भैया मीठा लागे सिमरी रा बोर। थोड़ा हारमोनियम। इण रे बोरां में लक्ष्मण कोई कोई मीठा है। इण रे बोरां में लक्ष्मण कोई कोई मीठा है। ए ज्यारी खांडी खांडी पोर। ए ज्यारी खांडी पोर, अरे लक्ष्मण भैया मीठा लागे सिमरी रा बोर। अरे तुलसीदास प्रभु आस रघुवर की है। तुलसीदास आस रघुवर की है। अरे भिलणी रे भक्ति में जोर। ए भिलणी रे भक्ति में जोर। अरे लक्ष्मण भैया मीठा लागे सिमरी रा बोर। भगत और भगवान की जय हो। अरे लक्ष्मण भैया मीठा लागे सिमरी रा बोर। बोर। इण रे वना में लक्ष्मण कबहूँ न आया। आया। और फिर गए चारों ओर। ओर। अरे लक्ष्मण भैया मीठा लागे सिमरी रा बोर। बोर। एड़ा एड़ा बोर माता कौशल्या देती। देती। और इणारी तो रसना ही कछु और। हाँ। एड़ा बोर तो कौशल्या जी देता। हाँ। एड़ा एड़ा बोर माता कौशल्या जी देता। हाँ। और इणारी रसना कछु और। और। अरे लक्ष्मण भैया मीठा लागे सिमरी रा बोर। बोर। इण रे बोरां में लक्ष्मण कोई कोई है मीठा। मीठा। और ज्यारी है खांडी खांडी कोर। कोर। जको खांडी कोर है, जको मीठो है। हाँ। अरे लक्ष्मण भैया मीठा लागे सिमरी रा बोर। बोर। तुलसीदास आस रघुवर की भीलणी रे भक्ति रो है जोर। जोर। अरे लक्ष्मण भैया, मीठा लागे शिवरी रा बोल। बोल। डाबर मनड़ो ढाबले, तगरियो मिट जाय। लाल की वस में राख ले, धींगाणो टल जाय। राजपुरिया से राजी नहीं, अरे नहीं का कोनी कोड। लूणी वस में राख ले, सतलाणो मत छोड़। सतलाणो मत छोड़, दूधिया होसी काया। कह गए बालमदास, रमता भाचर ने आया। महात्मा कवि लूणी रे कने 8-10 एक गांव है। एक शरीर माथे श्लोक बणायो, कह्यो कि डाबर मनड़ो ढाबले, डाबर गांव है। और मन ने कहे भाई, मन जावे तो जावण दे, थारो दृढ़ कर राख शरीर, बिन खेंसे कबाण से किण विध लागे तीर। अगर आदमी मन ने वश में परो करे, मन की हारी हार है, मन की जीती जीत, मन पहुंचा दे वैकुंठ में, मन अठे ही करा दे फजीत। तो डाबर मनड़ो ढाबले तगरियो मिट जाए, तगरियो रामपुर गांव है। अपकान सा इण आदमी रे तगरो लागूड़ो है। तो अगर आदमी मन ने वश में करे तो कोई तगरा नहीं लागे। लाल की वश में राख ले, लाल की गांव है और लाल की कहे जीभ। अने वश में राखे तो फुलका ई जिमा दे, नहीं तो खाल रे ठोका दे। रही मन जिभिया बावळी, कह गई सुरग पताळ, आपो के भीतर कहीं जूती खाई कपाळ। गाळो बोले तो जीभ बोले, बट होटो माथे में पड़े। जीभ और दांत रे आपस में लड़ाई हुई। जीभ कहे सा मैं लंबी हूँ, दांत के मैं 32 जणा हो। जीभ कहे 32 वो न भले 33 वो, कावळ बोलगी तो जड़ो हमें जाओ। तो कहवे, लाल की वश में राख ले, धींगाणो टल जाय। पछे कोई प्रकार री तकलीफ नहीं वे। राजपुरिया से राजी नहीं, राजपुरियो गांव है, मन राजा, मन कहवे महलों चढ़ूं, मोती पेरूं कान। अरे साईं के हाथ कतरणी, राखेला हनुमान। राजपुरिया से राजी नहीं, नहीं है काकोणी कोड। काकोणी गांव है और कूड़ कपट घणो गप्पों रे में, झूठा हुंकारों में की आंड कोनी। लूणी वश में राख ले, लूणी गांव है, अपकान सा पाणी थोड़ो लूणो है, मतलब खारो। तो हमेशा मीठो शब्द बोलो ठीक रहे। लूणी वश में राख ले, इने वश में राख लो। सत लाणो मत छोड़, सत को लाणा है, सत री लेण छोड़नी नहीं। सत लाणा मत छोड़, दूधिया होसी काया। दूधिया कहे कोयलों ने, और दूधी गांव है, धकई। पछे, हाँ, पछे काया रा कोयला वे जाई। कह गए बालमदास रमता भाचर ने आया, वो भवसागर है, इणमें राम जी रो भजन कर्म करो तो ही बेड़ो पार हुए। भक्ति देखो, कोई जात पात रो काम नहीं है। एक समूचरे में एक सुथार महाराज हा, लाखो फूलोनी, एड़ी भक्ति करी जको चारों दिशा रे में वारी जय जयकार वेती।